असना ले जाई कराउर बमरजी सैया आई नवरात्रि हे बाटे अरजी असना ले जाई कराउर बमरजी अम्मा जी के संगे संगे ननदो के भी मन करेवा अम्मा जी के संगे संगे ननदो के भी मन करेवा चलो नहाया सो घुमा दी पटना के मेला चली नहाया सो देखा दी हरियर के मेला कुसा में काली कुदारा में कंकाली मनसेरा वाली के महिमा निराली आरा में आयरन बाड़ी बटन देवी पटना सती माई मोहनिया के बखान कहदी के तना माई के कृपा से हम खाली झोल भी भरेवा माई के कृपा से हम खाली झोल भी भरेवा चली नहायो तो देखा दी सतरम के मेला चली ना हम के घुमा दी हई बबुआ के मेला माटी के मूर्ति में माई मुस्काली करस कल्याण सबके माई से रावाली ऊंचा पंडाल माई के लागे मन भवन जे भी करे दर्शन हो जाओ पावन पवन टाइगर सैया जल्दी गाड़ी बुक कर लेना पवन टाइगर सैया जल्दी गाड़ी बुक कर लेना चली नहाया सो देखा दी बक्सर के मेला चली ना हम के घुमा दी हई कोचस के मेला।